रात भर भजन गा हंव, ओकर लाश ला रखे हंव। दाई मन कोनो नइ रिहिन हे, हमर छोटे वाले माँ रिहिस हे, बड़े माँ गाँव गे रिहिस धान लुवाए बर। फिर ओकर बाद में गाड़ी मोटर के साधन नइ रिहिस हे, फिर जाके फिर माँ ला लानिस, तब फिर सांझ कन 4-5 बजे फिर यही शारदा पारा जे मेर अभी बैकुंठ धाम लिखाए नी, उही मेर फिर ले जाके मिट्टी दिस। बहुत संघर्ष करत करत आवत हूँ। निश्चित रूप से, तब आज ये मुकाम पे हो आप मन। हाँ, बहुत संघर्ष करे हंव। अब मोर जैसे संघर्ष शायदे कोई कलाकार करही, मोर जीवन भी ना बहुत संघर्ष से बीते हे। जी। आकाशवाणी दूरदर्शन में भी आप मन के जुड़ाव हवे दीदी, निश्चित रूप से। हाँ, हाँ, हाँ। तो कैसे टाइप के एमे जो है पदार्पण होइस आप मन के, शुरुआत, अभी कौन से ग्रेड में हो आकाशवाणी में आप मन ये? आकाशवाणी में भी मैं बहुत दिन के जुड़े हंव, मैं तो आकाशवाणी के सीनियर कलाकार हूँ। जी। ममता दीदी ल पूरा मालूम हे मोर बारे में, बहुत मया करथे मोला ममता दीदी ह। अउ बरसाती भैया रहिस हे, ते दादा रहिस।